देव ने गया। अरे। तो कोई है कि रामदेव जी महाराज कणी तो नला तोड़ दे ने कणी आगू फेंका दे। अरे। यूं करे के वा देव बाई कहे कि बाबा यूं कर करो। अरे। यूं नला तोड़ो के करो? जय हो। यूं बात तो करे ने रामदेव जी दिया कोनी हरजी महाराज ने। अरे। मन में विचार करे कि आपे तो उपदेश देवना है तो आज बिला बात तो करे। हाँ, आप बिला बड़ो करे। हाँ, तो काल ही है, महीना उपदेश कुण ले? हाँ, तो काल ही। जय हो। धके गया ना बाबो रामदेव जी मिलिया के हरजी उपदेश दे लिया? जय हो। के बाप जी, उपदेश कौन ले? हाव काल ही है। हाँ, वा तो बेल बातों करे, बेल, बेल। हम तो क्या रामदेव जी क्यों करो, क्यों तोड़ो, क्यों पटको? हाँ। के उठे मूं हितो। उठे कौन उपदेश दे? के आप हिता? के हितो। जय हो। ओ जणो मूं तो हाव ही। तो मैं तो आंधा भी तो। हाँ, जय हो। अरे। पाछा जाने तो शरणां में शीश नवायो कि भाई उपदेश देना पड़े। जय हो। के बाप जी, आप हो तो राजपूत हो। दिन हो। हाँ, थोरे कोई मंडली रो वे, जाति रो नहीं उपदेश दो। जय हो। ठीक रहे। अरे। मोला उपदेश लेने को करो। इतनी मारी पुरसाई कोनी। जणा कहे भाई हमें थने देना पड़े। 100 गुना माफ। हाँ, क्यों करो? जय। जणा उपदेश लिया। अरे। और उपदेश लिया तो उपदेश लेने आप जाऊं ढूका। अरे। गाले रे में हूँ, पड़ाले में जाऊं ढूका, हूँ टाइम ने भूमिया जी मन में विचार करियो। जय हो। भाई आपे उपदेश लिया कोनी, नुगरा हो। हाँ, तो आपे ही ले लो। हाँ, जब तक आपे भूती जोणी में हो। जय हो। और हुगरा यो रे बाद में देवता में बन जाओ। जय हो। झूठ खोट बना लियो तो तनुकाल कर लियो। अरे। कोई दिया कोई बात। दिन हो, दिन हो। जणो उठे हरजी जी महाराज अर्ज करी। अरे। ए अन्नदाता, आज पहली मैं तो नाम आपरो ही लियो। दिन हो। मैं दूजे ने को धाया। धायो कोनी। आज जुगाद अमर थोरी आशा। आशा। त्रिभुवन तारण हो दीन दिया। दिया। मैं कूड़ा मां सतगुरु हासा दे जन्म जन्म रा काटो जा। जाल। हे अन्नदाता, पहली कोई जाल है। हाँ, भाई काटो। कोई आप मेट करो। दिन। अजमल रे उदार धारियो, सेवक धणी सगाई प्रीति पाल। ओहो। दुख दाल मेटो सुखदेवो, बिलमाई जो भोनेरी। जीवा साथी। हे वेला। दिन हो, दिन हो। जीव ने तारो, जीवे आपणी देव सभा, तो जणो कोई के या खबर पड़े, दिन हो, दिन हो। तू आप कवे। अरे। हे अन्नदाता, पंखेरू रे पंखो नहीं वे। अरे। तो उदक। अरे। हाँ, मनुष्य रे जळ नहीं वे तो वे तड़प तड़प ने मर जावे। मर जावे। तो म्हारे तो जळ केवूं तो हैंग धणी केवूं तो आप ही जाओ। आप ही, आप। जा। पळमें नो भाव पंख कब उड़ता। उड़ता। बड़े जळ बिना मनुष्य रा कोई हवाल। हवाल। राग बिनो केड़ी गत मोरी, नळे राखजो नखे लगा। लगो। अजमल रे अवतार धारियो हो, सेवकों तणी सदाई है पृथ्वी पार। ओहो। दुख दाळद मेटो सुखदेवो, बिन माई दो भुवने री। ओहो। जीवा रे जीवा। बेड़ा, जीवो सत। खबर पड़े, दिन हो, दिन हो। तो आप कहवे, अरे। हे दादा, दूजी पोळ में पुकार कीधा कर। दिन हो। मारे तो मोटी पोळ आपरी है। हाँ, आपरी है। अवरगणी री पोळ पुकारूं, थे मात पिता मैं धोळे बाळ। हाँ। बाटो बाटो रणी बनी ने रोम खबर हो सदाई पाळ। पाळ। अजमल रे अवतार धारियो, सेवकों तणी है सदाई पृथ्वी पाळ। पाळ। दुख दाळद मेटो सुखदेवो, बिन माई दो भुवने री। देवा, देवा बाप जी। जीव ने तारो, जीवे देव सभा, तो जणो कोई। ए या खबर पड़े, दिन हो, दिन हो। तो आप केवे। अरे। हे अन्नदाता। थे उजरों रा स्वाम बणी जो। बणी जो। बड़े थोंसूं डरते बन भोपा। भोपा। दूरों देशों रा जातरू आवे। आवे। बड़े दरगाह देव सदावे आय। आय। अजमल रे उदातारियो, सेवकों तणी सदाई पृथ्वी पार। पार। दुख दाल मेटो सुख देवो, बिरमाई दो बोनेरी। देवा। अरे, अरे। जीव ने तारो, जीवे देव सभा, तो जणो कोई कह्यो। के या खबर पड़े दिन। हाँ, तो आप कहे। अरे। दवाजूल रे मायने कृष्ण अवतार था। उण टाइम में कई राक्षसों ने खत्म करिया। करिया। कईयों ने बनवास में ले जाने छोड़ दिया। कईयों ने अग्नि में जाळिया। जय हो। तो इतनो आप दुख काटियो, अरे। तो म्हारी कोई पहली रा कोई पाप है तो मेट करो। मेट करो। हाँ सा। अनंत कोट पावक पर ढाळिया। ढाळिया। खोवल खाल बलि पर ढाळ। ढाळ। शरणे आवे जरा कलंक झाड़ावो, भळे पूर्व पाप करो उसराप। अजमलख रे अवतार धारियो, सेवकों तणी है सदाई प्रीति पाळ। दुख दाल मेटो सुख देवो, बिन माई दो बोले री। जीव सा जीव। जीव जीव ने तारो, जीवे आपणी देव सभा, तो जणो कोई के या खबर पड़े दिन। तो अर्जुन जी महाराज कहे, अरे। हे अन्नदाता, अगले भों री असर कमाई होती। दिनो। जणो मने आप दर्शन दिया। जय हो। तो बड़ी आप कृपा राखो। हाँ सा। अगले भव री असल कमाई, इण भव री तिनका पाल। पाल। तिनका पाल हो, सन्मुख ढाल हो, दीन खजों ने हासी साल। अजमल रे अवतार धारियो, सेवकों तणी है सदाई प्रीति पाल। दुख दाल मेटो सुख देवो, बिन माई दो बोनेरी। जीवा सा जीवत। ये बाबा जी, आनंद कर दिया, खाल घाल दिया। जीव ने तारो, जीवे देव सभा, तो जणो कोई कहे। के खबर पड़े, दिन हो, दिन हो। तो आप केवे हरजी जी महाराज। अरे। जिण टाइम ने आप केवे, जो। रीणसी जी खींवजी महाराज दिल्ली में गया है। अरे। तो मेघवाळ रे वास में गया उठे, भेरू पूजा करिया। जय हो। हाँ, खींवजी रीणसी तो ही कहे भाई, बीणो लाओ तो बाणी कर। हाँ, बाणी करो हरू। उण टाइम ने कोई है कि आप बादशाह रो राज होतो। दिन हो। दिल्ली में फकीरों ने मानता। अरे। हिंदुओं ने संतों ने मानता कोनी। जको बाणी गावतो ने हुणता जिने बंदी खाने बंद कर देता। अरे, जेल खाने। हाँ साहब, मारे तो फकीर हुआ करे। हाँ। अन थोड़े बड़े साधु केड़ा। हाँ, थोड़े बड़े केड़ा बाबू। तो यूं करतो करतो कई 14,000 संतों ने बंद कर दिया। जय हो। हाँ साहब। ओ हो हो, वाह रे बाबा, वाह रे बाबा। अठी हूँ आप है। जय हो। वे गया, लाओ बीणो भाई बाणी कर। अरे। अरे बाप जी, बाणी मत करो। हाँ साहब। के हमार बाणी करी नी, उणने हुणियो नी, हमार पकड़ ने ले गए। हाँ साहब, तो ले जाए तो ले जाओ भाई, बाणी तो करो। हाँ जी। हाँ साहब। मोन्या कोन लाया बीणो। अरे। बीणो लाया ने करी बाणी। जय हो। ने गीत राग ने कान में। हाँ। बादशाह। जय हो। ने अरे भाई, लाओ फुर्ती करो। हाँ, वंडे ना हो। भले कोई संत आयो नहीं। जय हो। वहाँ संतों ने परीक्षा करो, करा संत भाई, भले करा है। अरे। तो बुलावणे गया तो कृपा हुई भगवान री, बाबे राम जी को भाई। चिपका उठे ही जरूर गया। जय हो। पाछे उठणो मत करे। अरे, धुन लाग गई। बादशाह मन में विचार करे, कई बात आया कोन। अरे। भले दो जणों ने भले में। जाओ भाई, बुला लाओ हड़के। हाँ, फुर्ती में लाओ। तो वे गया तो वे उठे जमे। अरे, यहाँ आवे जी जमे उठे। जावे जो जमे वे, पण पाछो एक नहीं आवे। आवे कोन। बादशाह कह गया, आ कोई बात है? जा जे उठे जमे जा। जमे वे पाछो एक ही आवे कोन, कोई बात है? अरे। आ कोई बला है? अरे। तो हवारा दिन उगे। जय हो। बग्गी जोत परी। दिन हो। और बादशाह खुद गया। दिन हो। वो जान के भाई आ कोई बला है धोरे। अरे। अबे तो कोई मोलो आदमी तो कोई हुण ढूक जावे। हाँ, सिप जा आओ तो। ये बात तो आवे कोई। अरे। के साहब, मैं तो कोई आवे जी को आ थोड़ी कही के भाई थे जाओ बड़ा। हाँ, जाओ ना, नहीं तो मैं जाऊँ ना कौन? हाँ, मैं तो आवे जी को कहो भाई, हुणो। जा। तो कहो कि एड़ी थोड़ी घणी कला कोई है? अरे। के कला तो भगवान री है, मारे की। हाँ, मौका ने की कोन बाबे री है। तो हालो, दो तीन घटियों पड़ी हुणी। हाँ, दूजी तो है लुकाड़ियोड़ी है, हंगवान झुलायोड़ी है। जय हो। हाँ, दो तीन घटियों लगा लो, हाँ, मोटोड़ी छोरा रे। हाँ, के हालो भाई, बीजो में कांई। हाँ, वे ही फेरी तो मैं ही फेर, बीजो में कांई। जय हो। तो आप है जो कांई के लिगा। अरे। लिजान के लो ए घटियों की घटियों आई जाएगी बाजा। जय हो। सब संतों ने कह्यो कि हमें घटियों के थे आगे जाओ, हमें घटियों जाने नहीं जाओ। अरे। हाँ सा, सब संतों ने आगे कर दिया। अरे। घटियों रे माथे छुट्टिया फेरिया। दिनो। भगवान की कृपा हुई, घटियों आपे फिर ढूंढ। हो, गन्ना जी। हाँ सा। जा। कई कई घटियों की पेली आसमान में। अरे, ऊंची। ऊपर भमे। अरे। खवड़ियों भेज दिया। जय हो, बास के मत पड़ जाएगी। बास के तोबा, तोबा, एक आधी पड़ गई नी। हाँ, तो हमारे लोग महल पूरा कर दे। जय हो। जो उनकी तोबा पड़ी हो। हाँ। हाँ सा। हमें बादशाह डरे के भया माथे पड़ियो तो हमार भूख्यो। मुके पड़ी का, मुके पड़ियो करे। हमें जान ने शरणो पड़ियो, ये दिन हो। आ कळा है जो थोड़ी मेट करो। मेट करो अब। कनी हमें मेट कोवे। आ तो कळा तो हमें यूं ही रही। जय हो। अरे अन्नदाता, यूं मत करो। अरे। जणो केवे है। दिन हो। के बापजी, यूं मत करो ना, आप कृपा करो, अने कळा बंद करो। बंद कर दो। के आ कळा बंद उण दिन वे। दिन हो। यूं संतों ने जेल खाने में काढो। हाँ, माफी मांगो। दिन हो। यूं ने हमने वैसे ही चलो। जाओ। तो है जो आ कळा बंद वे। नहीं तो है कोनी। नहीं जो नहीं है। हाँ। हाँ सा। हाँ, उनाली कोनी। जणो सब संतों ने बारे काढ दिया। जय हो। माफी मांगी, पग झेलिया, नमस्कार करिया। अरे। और भगवान रसोई दी। दिन हो। और दक्षिणा दी। जय हो। जणो पछे केवे घटियो मन री। वी, हेरा नीचे आई। तो कह्यो कि हमें कोई वो इतो ही काम है तो थोने परचो देवणो है तो। जय हो। और मोरे जीवन नो बादो इतो ही है। अरे। जण उठे निमोपनो रा करो तुलिया दिल्ली में। दिन हो। जणो एक की फोंक तो की मक्के में। अरे। और एक की फोंक की अपने नगर नारायण में। नारायण। हाँ सा। उठे आज हमादी है। दिन हो। तो ये हमादी जोड़े। जय हो। वीर जी ने थ्यूं जी महाराज। दिन हो, दिन हो। जणो केवे। अरे। कास रूपी रणजी सीधा। सीधा। अरे सत सीधा थ्यूं जी मेघवा। मेघवा। जिंद त्याग ने जीव छुड़ाया। छुड़ाया। बड़े बंदी छुड़ाई सबसे साल। सोहल। अजमल के उद्धार धारियो, सेवकों धणी सदाई फिरती पाल। ओहो। दुख दार्द मेटो, सुखदेवो बिरमाई रो बोलेरी। ओहो।